जय श्री माधव जय श्री माधव जय श्री सत्यंत माधव। पंचदश अध्याय। अहल्यार वंशे गादी जन्म तांक दोहित्र परशुराम। कार्तबीज को कले बोध पंचदश अध्याय संवाद। शुकवाच एबे हो शुण नर नाथ सोमर वंशानुचरित। उर्वशी गर्भे विष्णु तेजे जन्मिले पुरुवर बीज। सुंदर पणे नाही सम शुण से षडपुत्र नाम। आयु श्रतायु फणिरय सत्यायु विजय जे जय। श्रुतायु सुत वसुमान एक नाम रय नंदन। श्रुतंजय सत्यायु सुत जयर तनय अमित। विजय तनय जे भीम भीमर पुत्र जे कांचन। तासुत होत्र जहु होए गंडू से गंगा तोली पिए। जन्हुर सुत पुरु नाम बलाक ताहाक नंदन। अजक बलाकर सुत कुशता ताकु हेला जात। बलाक सुत कुशुक होई से चारि पुत्र को जन्माई। पुत्र कुशाम्बुजे प्रथम तनय द्वितीय संतान। तृतीय वसु नामे ख्यात कुशनाभ अटे चतुर्थ। कुशाम्बु सुत गाधी नाम अति सुंदर सुगुण धाम। ताहार कन्या सत्यवती ता कथा शुण नृपति। रुचिक नामे ब्रह्म रुचि कन्या गमिले ताको आसी। देखिण वृद्ध ता शरीर से गाधी नर बरिला बर। बोले रुचिक मुख चाही कन्या लभिबु जेबे तुही। होइबु मोर कन्या बर तू एबे मोर बल कर। सहस्र असमते दिय चंद्रर प्राय जार देह। कर्ण होइब श्याम वर्ण तेबे मु देवी कन्या दान। एमंत राजन च बचने ऋतिक वरुण भुवने। मिली वरुण को मागिले वरुण सहस्र अश्व देले। से अश्व आणी मुनि देले सत्यवती की विवाह हेले। रुचिक पत्नी ऋतु काले विचार करी मुनि मेले। पुत्र कामना करिबेनी कामना कले चतु घेनी। यज्ञ आरंभे पुत्र अर्थे चरु अंचिला वेद मंत्रे। सासु भारिला अर्थे बेनी चरु साधिला महामुनि। से चरु देई पत्नी हस्ते रुचिक गले नाना अर्थे। जे चरु करिला महात्मा शुण से चरुर महिमा। के क्षत्रिय विप्र एक से चरु विपरीत देख। सत्यवतीर मुख चाही माता बोलई भाव बही। तो चारु मोर हस्ते दिय मोठारे जेबे अछि स्नेह। एमंत माता मुखु शुणी तक्षणे राजार दुलाणी। आपणा चारु माता हस्ते देला से माता प्रिय अर्थे। चारु भुंजिले बेनी नारी एबे हो शुण दंडधारी। रुचिक स्नान सारी जले गृहे मिलिले रात्र काले। मिलिला सत्यवती संगे प्रचंड तेज तार अंगे। निकटे बसी न पारई बोलई पत्नी मुख चाही। तू घोर कर्म किंपा कलु तो चारु माता हस्ते देलु। प्रचंड होइब तो सुत ताते जे कंपिबा जगत। भ्राता होइबा ब्रह्म मुनि संतोष समदम घेनी। ता शुणी सत्यवती भले पड़िला स्वामी पाद तले। कहे कपाळे देई हस्त प्रचंड नहु मोर सुत। रुचिक पत्नीर वचने भविष्य सुमरिले मने। बोइले सुत
ସୁତର ହେଉ କ୍ଷତ୍ରିୟ ମହାଘୋର ଏମନ୍ତ ରୁଚିକ ବଚନେ ପୁତ୍ର ଜନ୍ମିଲା ବିପ୍ର ବର୍ଣ୍ଣେ ତାହାର ଯମଦଗ୍ନି ନାମ ତେଜେ ବିରାଜେ ଅଗ୍ନି ସମ ପୁତ୍ର ପ୍ରସବି ସତ୍ୟବତୀ ଭଜିଲା ନଦୀଙ୍କର ଗତି ସେ ନଦୀ ରୂପେ ବହି ଗଲା କୌଶିକୀ ନାମ ପୁଣ୍ୟ ଜଳ ରେଣୁକା ରେଣୁର ଦୁହିତା ପୁଣ୍ୟ ପବିତ୍ର ସୁଧଚିତା ଅତି ସୁନ୍ଦରୀ ସୁକୁମାରୀ ସେ କନ୍ୟା ଯମଦଗ୍ନି ବରିତା ଗର୍ଭେ ଯମଦଗ୍ନି ବୀଜ ପୁତ୍ରେ ଜନ୍ମିଲେ ବିଷ୍ଣୁ ତେଜେ ବସୁମାନାଦି ପୁତ୍ର ତୁଲେ ପରଶୁରାମ ଉପଜିଲେ ସେ ବାସୁଦେବ ଅଂଶେ ଏକ ହୈହୟ ରାଜା କୁଳାନ୍ତକ ପରଶୁ ଦକ୍ଷ ଘରେ ଧରି କୋପେ ବୁଲଇ ବସୁନ୍ଧରି ଯେ ଦୁଷ୍ଟ କ୍ଷତ୍ରିୟ ରାଜନ ବ୍ରାହ୍ମଣେ ନ କରନ୍ତି ମାନ୍ୟମ୍ କ୍ଷତ୍ରିୟ ଗର୍ଭେ ମତ୍ୟ ଭ୍ରମେ ଆବୃତ ହୋଇ ରଜତମେ ତ୍ରିସପ୍ତବାର ସେ ଭ୍ରମିଲା ଧରଣୀ କ୍ଷତ୍ରିହୀନ କଲା ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ବାଚ ଭୌମୁନି କହ ମୋ ଅଗ୍ରତେ ଦୁଷ୍ଟ କ୍ଷତ୍ରିୟ ଏ ଜଗତେ କ୍ଷତ୍ରିୟ ହର ହୈହୟ ବଂଶ କିବା ବିଷ୍ଣୁରେ କଲେ ଦୋଷ ଯେ ଦୋଷେ କରେ ଶସ୍ତ୍ର ଧରି ନିକ୍ଷେତ୍ର କଲେ ବସୁନ୍ଧରି ଶ୍ରୀ ଶୁକବାଚ କହନ୍ତି ସୁକ ମୁନି ବର ଶୁଣ ହେ ଉତ୍ତରା କୁମର ନାମେ ଅର୍ଜୁନ ବୀର ଅଂଶେ ଜନ୍ମିଲା ହୈହୟ ବଂଶେ ଦତ୍ତ ଯେ ନାରାୟଣ ବଂଶ ତା ପାଦେ ହୋଇଲା ବିଶ୍ୱାସ ଅନେକ ଆରାଧନା କଲା ସେ ତାକୁ ତୋଷେ ବର ଦେଲା ତପେ ସହସ୍ର ଭୁଜ ଧରି ତେଜ ସାମର୍ଥ୍ୟ ଯଶ ଶ୍ରୀ ଅଣିମା ଆଦି ଅଷ୍ଟ ସିଦ୍ଧି ଲଭିଲା ଅନେକ ସମୃଦ୍ଧି ବ୍ରହ୍ମଇ ତିନି ଭୁବନେ ପ୍ରଚଣ୍ଡ ସମନେ ପବନେ ଦିନିକ ସ୍ତ୍ରୀ ଗଣ ସଙ୍ଗେ ଦିଗ ବିଜୟ କଲା ରଙ୍ଗେ କାମିନୀ ସଙ୍ଗେ ରସ ଭଳେ ରମିଲା ରେବା ଦଧି ଜଳେ ବୈଜୟନ୍ତୀ ମାଳା ଗଳେ ନାରୀଙ୍କ ସଙ୍ଗେ ଜଳେ ଖେଳେ ଜଳ ଥମ୍ଭିଲା କ୍ରୀଡ଼ା କାଳେ ନଦୀ ବାନ୍ଧିଲା ଭୁଜ ବଳେ ଭୁଜ ଉପରେ ଭୁଜ ଦେଲା ନଦୀ ଜଳକୁ ବନ୍ଧି କଲା ନଦୀ ବହିଲା ପ୍ରତି ସୂତ୍ରେ ବାମ ଦକ୍ଷିଣେ ଗ୍ରାମ ଯେତେ ପର୍ବତ ଆଦି ଘୋର ବନ ସ୍ଥଳ ଗଭୀର ଦେବସ୍ଥାନ ପ୍ରଳୟ ପ୍ରାୟ ଜଳ ପୁରେ କାମିନୀ ଗଣେ କ୍ରୀଡ଼ା କରେ ଏହି ସମୟ ଦଶାନନ ଦିଗ ବିଜୟ କରି ମନ ମାହିଷ୍ମତିପୁର ସମୀପେ ଶିବିର ନେଇ ତହିଁ ସ୍ଥାପେ ଜଳରେ ପ୍ଲାବିତ ଶିବିର ଦେଖି କୁପିତ ଦଶ ଶିର ଅର୍ଜୁନ ପାଶେ ସେ ମିଳିଲା ନିନ୍ଦିତ ବାକ୍ୟ ଗାଳି ଦେଲା ତା ଶୁଣି ସହସ୍ର ଅର୍ଜୁନ ହେଳେ ବାନ୍ଧିଲା ଦଶାନନ କର୍କଟ ପ୍ରାୟ ବାନ୍ଧି କରି ବନ୍ଧନା ଗାରେ ନେଇ ଭରି ଅନେକ ଦିନ ସେ ରଖିଲା ଅବଜ୍ଞା କରି ଛାଡ଼ି ଦେଲା ପୁଣି ଅର୍ଜୁନ ଏକ ଦିନେ ମୃଗୟା ଅର୍ଥେ ଗଲା ବନେ ଅନେକ ଅସବଳ ଯୁଥେ ରବିର ବିକିରଣେ ତୁଷିତେ ବୋଲନ୍ତେ ଗିରି ଘୋର ବନେ ମିଳିଲା ଯମଦଗ୍ନି ସ୍ଥାନେ ରାଜାଙ୍କୁ ଦେଖି ମୁନି ଜନେ ବସାଇ ସୁବର୍ଣ୍ଣ ଆସନେ ପୂଜିଲେ ନାନା ଉପହାରେ କଳ୍ପିତ ଯଜ୍ଞ ଧେନୁ କ୍ଷୀରେ ସର୍ବସୁବର୍ଣ୍ଣମୟ ଚାହିଁ ଯେ କାମେ କାମଧେନୁ ଦୁହିଁ ଅଦ୍ଭୁତ ଦେଖି ନୃପମଣି ସଙ୍କୋଚେ ମନେ ମନେ ଗୁଣି ମୃତ୍ୟୁକୁ ରାଇ ଆଜ୍ଞା ଦେଲା ଏ ଧେନୁ ନିୟରେ ବୋଇଲା ମୁନିକି ଅନାଦର କରି ତକ୍ଷଣେ ଗଲା ଦଣ୍ଡଧାରୀ ସେ ଧେନୁ ବର୍ଷା ସଙ୍ଗେ ବାନ୍ଧେ ପଥେ ଚଳନ୍ତେ ଧେନୁ କାନ୍ଦେ ରାଜା ଚଳିଲା ନିଜ ଗ୍ରାମ ବନେ ଯେ ଥିଲେ ପରଶୁରାମ ଯଜ୍ଞ ଆହୁତି ଭଙ୍ଗ ଶୁଣି ଗୃହେ ମିଳିଲେ ଭୃଗୁମଣି ବର୍ଷା ସହିତେ ଧେନୁ ନେଲା ପିତାଙ୍କୁ ଅନାଦର କଲା ଏକଥା ଶୁଣି କୋପ ଭରେ ତୀକ୍ଷ୍ଣ ପରଶୁ ଧରି କରି କବଚେ ଆବରି ଶରୀର କାନ୍ଧେ କାର୍ମୁକ ତୀକ୍ଷ୍ଣ ଚହର ପଛେ ଧାଇଁଲେ କୋପ ମନେ ପୁଞ୍ଜର ଦେଖି ସିଂହ ଜେନେ ପଛେ ଗୋଡ଼ାନ୍ତି ପରଶୁରାମ ରାଜା ଦେଖିଲା ଘୋରତମ ପରଶୁ ଦକ୍ଷ ଘରେ ଧରି
हरिण चर्म देहे भरी सूर्यर प्राय तेज देहे कपिल जटा मुंडे बहे देखी परशुराम तेज पछे चाहिला नृपराज सैन्य को चाहि आज्ञा देला अनेक शस्त्र प्रहारिला अशोक कुंजर सेना जेते शस्त्र पेशंती अप्रमिते गदा खड़ग शक्ति रुष्टि कोपे करती शस्त्र वृष्टि युद्ध करती कोप मने समुद्रे मंदर जेसने परशु कोपरे प्रहारी अध निमिषे सैन्य मारी भुज कंदर उर छिड़ी सर्वे पड़िले भूमि माड़ी रुधिर नदी उच्चे बहे मांस शोणित मेदमये मले क्षौणी सप्तदश सहस्रबाहु रहे शेष सैन्य मरणे बही मन्यो धइला 500 धनु नाराचार्यची 500 रहिला रामर अग्रते वृक्षरु पत्र जेन्हे झाड़े राम उपरे शस्त्र पड़े देखि ताहार वीर गति बेगे धाइले भृगुपति कुठारे सहस्रेक भुज हेले छेदिले भृगुराज तीक्ष्ण कुठारे मुंड हाणी भारा उश्वासिले धरणी पिता मरण पुत्रे देखि भाजिले समर उपेक्षी राम संहरी महामन्यु अग्रते करी यज्ञ धेनु आनंद मने यज्ञ बाटे मिलिले पितार निकटे पिता समीपे धेनु देई चरणे गड़ गाली सोई संगते घेनी तिनी भ्राते युद्ध करण कथा जेते कहिले पितार अग्रते ता शुणी पिता तोष चिते बोइले रामर अग्रते पुत्र शुण एक चिते हे राम राम महाबाहु शुण सुमने तोते कहु शुभ अशुभ तू न जानी पाप तू कलु राजा हाणी सर्वदेवता नृप देहे बसंती सूर्य ज्योति प्राय आम्भे जे जातिरे ब्राह्मण स्वभावे क्षमा आचरण ब्रह्मा जे सर्वदेव गुरु क्षमा कुरित जेन्हे मेरु तेणु बसिला सत्य लोके अशेष लक्ष्मी भुंजे एके क्षमा जाहार हृदय रहे विष्णु संतोष बसंती तार देहे एणु जे नृपबध करे दूरी तू केबे हे न तरे एबे तू तीर्थ सेवा कर तोठारु पाप हेब दूर चिते चिंतिबु नारायण अन्यथा नाही परित्राण बोलई विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित परशुरामर काहाणी जे नर श्रुति पथे शुणी नरक पथे नाही भ्रांति हेळे से संसारु तरंती इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे परशुरामचरितं नाम 15 अध्यायः। जय श्री माधव जय श्री माधव जय श्री सत्यनाथ माधव।